कॾहिं तख़्त ताबेनी कॾहिं आहियूं असीं उघाड़े पेर, कॾहिं आहे ताज मथे ते कॾहिं हिन ई थींदासीं मिटीअ ढेर। हिते रहणो आहे न केरु हर को आराई राह जो। बिस्मिल्लाह रहमान रहीम। मज़लूम आहिनि सॼो अज़हर गोपांग दोस्त। जीअं त अॼु आउं कंबर खां काफ़ी दूर तक़रीबन 20-25 किलोमीटरनि जे फ़ासिले ते ॻोठ आहे जानी बंद। ऐं उते मुझंदा आहियां। हिन मिसकिन अम्मा जे करे मुझंदा आहियां। बेवा आहे अम्मा। हिन जो कमाइण करण वारो को बि कोन्हे को। हीअ हिकिड़ो हिनजो मस्तानो हिकिड़ो पुटु आहे। हिकिड़ी न्याणी आहे अम्मा जी, उहा बि मस्तानी आहे। हीअ अम्मा अलाह ना जी मानी वठी करे पंहिंजो गुज़र सफ़र कंदी आहे। तमामु हिकिड़ी ग़रीब ऐं मिसकिन आहे। सरंदी वारनि खे अपील कजे थी जंहिंखां जेतिरो थी सघे अम्मा जी वधि में वधि। हर महीने में अम्मा खे राशन जी तमामु घणी सख़्तु ज़रूरत हूंदी आहे। अम्मा खे पहिरियों नलके जी ज़रूरत हुई, जंहिं कंहिं अलाह जे नेक बाने इनायत कई हुई। अब्दुल हफ़ीज़ उमिर साहिबु हुनजी महिरबानी सां असीं नलको बि हणायोसीं। वरी अॼु असीं अम्मा जे लाइ सोलर प्लेट ऐं पखो वठी आया आहियूं। अम्मा खे न सोलर प्लेट आहे न पखो आहे। हीअ अम्मा जो पखो आहे जेको अम्मा हणंदी आहे। तव्हां ॾिसी सघो था। हीअ अचानक हिते पियो हो त नज़र जे साम्हूं तव्हांखे ॾेखारियोसीं। अलाह पाक जेके नेक बाने सखी इंसानु हुयो जंहिं पहिरियों बि काफ़ी ग़रीबनि जी मदद कई आहे। शहीद संदीलो साहबु ॿाहिरि मुल्क मां रहंदा आहिनि। अलाह पाक उन्हनि खे वधाईंदो। अलाह पाक उन्हनि जी रोज़ी रिज़्क़ में बरकत विझंदो। अलाह पाक उन्हनि जी फैमिली खे ख़ैरु फरमाईंदो। उन्हनि जी महिरबानी सां अॼु उहो त ॿाहिरि मुल्क रहंदा आहिनि। जेको दोस्त हिते हुयो जिन अॼु असांखे पखो ऐं हीअ सोलर प्लेट हीअ वायर असांखे वठी ईंदी अमर जे लाइ, जेके अॼु असीं हिते खणी आया आहियूं अॼु अम्मा जे लाइ। अल्हम्दुलिल्लाह। सो अलाह पाक शहीद संदीले साहिब जे रोज़ी रिज़्क़ में बरकत विझंदो। अलाह पाक उन्हनि खे पंहिंजे हर मक़सद में कामयाबु कंदो। अलाह पाक उनजी फैमिली खे ख़ैरु फरमाईंदो। अलाह पाक उन्हनि खे कॾहिं ॾुखियो ॾींहुं न ॾेखारींदो जंहिं मिसकिन अम्मा ते महिरबानी कई आहे। ऐं ॿियो तमामु सुठो दोस्त हो कलोड़ो साहिबु, जंहिं पहिरियों बि ग़रीबनि जी काफ़ी मदद कई आहे। कुझु हुनजा दोस्त हुआ जिन मिली करे नलके जे लाइ महिरबानी कई हुई। उनजे मां रहियल अमानत हुई 2000 रुपया। हीअ 2000 रुपया आहिनि जेके मां हिन मिसकिन अम्मा खे ॾींदुमि। त अम्मा ई तव्हां राशन वठिजो अम्मा पंहिंजो। हीअ कलोड़े साहिबु ऐं उनजा कुझु जेके दोस्त हुआ जिन गॾु करे ऐं ॾिना हुआ, उन मां हिकिड़ो नलको असीं हणायोसीं। उन मां जेकी बचियल अमानत हुई उहा अम्मा खे ॾिनी आहे। सो अलाह पाक उन कलोड़े साहिबु ऐं अलाह पाक उन्हनि जे दोस्तनि जेके दोस्त हुआ जिन गॾु करे पैसा मोकिलिया हुआ, अलाह पाक उन्हनि खे बि वधाईंदो। अलाह पाक उन्हनि जी फैमिली ॾे बि ख़ैरु फरमाईंदो। दोस्तो जेतिरो थी सघे इंसानु ज़ात जी मदद कयो दोस्तो, हुननि जे कमु अचो। जेकॾहिं ख़ुशी चैन राहत चाहियो था न दोस्तो, त इंसानु ज़ात जी मदद कयो, उन्हनि जे कमु अचो दोस्तो। अगरि ख़ुशियूं आहिनि न दोस्तो, अगरि ख़ुशियूं आहिनि त हेड़नि मिसकिननि जी मदद करण में ख़ुशियूं आहिनि। अगरि तव्हां राहत चाहियो था, चैन चाहियो था दोस्तो, हेड़नि जी मदद कयो। अंजाम वरी जिन जे वस जी ॻाल्हि न आहे मदद करणु, उन्हनि खे गुज़ारिश आहे त उहे हिन पोस्ट खे वधि मां शेयर कनि। थी सघे तव्हांजे हिकिड़े शेयर करण सां हिन अम्मा जी का मदद थी सघे। जी अब अॼु मूंखे प्लेट पखो वठी नलको हणाए ॾिना। अलाह उन्हनि खे गंज ॾिनो। जन राशन मोकिलिया उन खे अलाह वधाईंदो। रब साईं गंज ॾींदुनि। मां बेवयाईंदी कंदा अलाह रब साईं वधाईंदुनि। अलाह गंज ॾींदुनि। मैं बेवस आहियां, बेवहाणी आहियां। रब तव्हांखे गंज ॾींदो, अलाह वधाईंदो। देबा मां मिसकिन सफ़ा ग़रीब आहियां। अलाह तव्हांखे वधाईंदो। रब साईं गंज ॾींदव। मां बेवहाणी आहियां, बेवस आहियां। मुंहिंजो कमाइण करण वारो को बि कोन्हे।